जानो जाग के सुतवली जनमौली जवन ए गार्जियन सभे एगो माई अपने बच्चों के बारे में का ना सोचेले चाचा कि आँखी में ना देखे लोर लइका चाहे करिया गो कि आँखी में ना देखे लोर लइका चाहे करिया गो छाती से लगौली जनमवली जवन माई रोटी बनवली जनमौली जवन माई हमनी के जाने निसन चाचा कि सबसे पहल का गुरुजी हमनी के मार साहब के सर हुआ जे क ख ग अपने स्कूल में सिखौले बाले त ना सबसे पहल का हमनी के अपन माई हिया 27 प्रकार के नरक होला जौना में 17वां नरक के कुंभपात नरक नाम हो वही नरक में हर एक इंसान 9 महीना रहेले और 9 महीना रहला के बाद धरती पर आवेले उहे अपन माई हिया कि चाचा चाची बाबा या ज्ञान के पहिला दिया कि चाचा चाची बाबा या ज्ञान के पहिला दिया बन गुरु बतवली जनमवली जवन माई माई के परिणाम करी जवन गाय के लायक बनवली जनमौली जवन माई एगो हमारा बड़ी पुरान याद पर गई पुरान हाँ पुरान सुन के तरह धुरान से नहीं भेंट करे कृष्ण के याद में गोपी जी ले दिन तूफानी भैया का कहत कि एक कृष्ण कन्हैया इतना निर्दयी हो गइल बड़ा हो उ लोग का कहत